जय सरना। तो एन इन्ना शक्ति खूंटा मुड़मा इन्ना उल्ला जतरा हिको, इस उल्ला जतरा की शुभ अवसर नू किसुन उराँव जोन नेपाल ती बरचका रअस और तंग्है टीमन लेकर बरचका रअस। तो एन किसुन उराँव इसन बओन कि नेपाल तरता संदेश और इस्ता संदेश चिआ कि इसन एकासे लग्गिया, नीन अपना परिचय बढ़िया से तेंगा और अदिक बाद नू संदेश चिआ। जय धर्मेस। इन्ना ई मुड़मा जतरा, ई उल्ला जतरा, एन नेपाल राज्य ती बरचका रअदन। एंग्है नाम हिके रामकिशन उराँव कुजूर और राज्य पाड़ा सरना प्रार्थना सभा नेपाल एन अध्यक्ष हिकदन। और अक्कुन एंग्है संगे लगभग 70-80 झन आलर बरचका रअनर। और ई बरआ के एमा गे अक्का दव लग्गा लगी कि इन्ना जो भी चीज एरा गे ख़क्खरा लगी रई। और आलर बरचका रअनर, अवे बगर एरा लगनर कि वास्तव में नम्है कुँड़ुख़र ही रीति रिवाज, संस्कृति, रहन सहन, वेशभूषा, सब दव रई। ई जिनिस एम्है राजी नू मला एथरा लगिया। तो औंगे अपना चीज भी इसन एम एरा गे ओंगा लगदम। और ई चीजन एम एम्है नेपाल नू इदिन परदआ लगदम, सजगआ लगदम। और इया नू एक बत्ता मना लगी, एन्देरगे कि इन्ना कुँड़ुख़ कत्था जे रई, नम्है भाखा, अयंग कत्था, अत्तरु गे एम मानुम ओन्टा हिकदम, और एम्है नू कोई अंतर मल्ला। जब भाखा नू अंतर मल्ला, तो रीति रिवाज नू अंतर मल्ला, संस्कार संस्कृति नू अंतर मल्ला, और एम राजी ही एकअम भी कोड़ा नू रअदम, हुरमी तत्तम ओन्टम रअदम, एक रई और एक मन्ना भी जरूरी रई। ई चीज ही संदेश इन्ना ई पाड़ा जतरा नू बरआ की, मुड़मा जतरा शक्ति खूंटा स्थली चाली ती एन बआ गे बेद्दोन। तो निंगन बहुत बहुत धन्यवाद रामकिशन जी। नीन नेपाल तत्ते बरआ की संदेश चिआलदय, अक्कुन झारखंड राँची ती रई। तो इसन राँची नू निंगा एकासे एकासे माहौल लग्गा लगी रई? इस्ता माहौल तो एकदम दव लग्गा लगी कि मानिम इन्ना छोटा नागपुर बाचका ई क्षेत्र नू बरआ की जे एमा गे लग्गिया कि एम्है अपना कुँड़ुख़ राज्य ख़क्खरकी रई। और हुरमी कुछ नू दव रई, रीति रिवाज, संस्कार, संस्कृति बहुत अच्छा लग्गा लगी। महज ओन्टा चीज नू एमा गे कुछ आ चीज सुधार मन्ना होले दव लग्गो बकन और बग्गे। एका चीज? जो चीज कि एम कुँड़ुख़ाम हिकदम बआ के होरमर बअदत। कुँड़ुख़ समाजन परदआ गे, उजगआ गे और कुँड़ुख़ हक अधिकार होआ गे अक्कुन होरमत आवाज उठाबअदत इस्ते ती। महज जो आवाज उठाबअना हिके, जो माध्यम हिके, आ माध्यम तो नंग्है मा मना लगी। अगर नंग्है माध्यम ती नंग्है भाखा ही पत्ती काला की अगर आ चीजन नाम नेआ ओंगोत, बआ ओंगोत, तो मानुम नम्है समाज ता आलर दिम अख़ोर और मनन ननो। कुछ कत्था एन्ने मनी कि नम्है समाज ता आलर दिम बल्ला और अपना समाज ता आलर कुना अदिन अख़आ और अदिन जिया नू घोखा के अदिन नेआ आगू बढ़ाबआ बअना मनी। तो आ चीजन नन्ना भाखा ती नाम तेंगा पोल्लोत, काहे कि नन्ना भाखा नू बाचका ती नन्ना समाज अख़ो और आर गे मा दव लग्गो, औंगे जो भी नम्है आंतरिक भितरी ता कत्था रई, अदिन नाम नम्है अयंग कत्था ती बओत, और प्रष्ट मनो, और नम्है समाज अइय्यन और हेद्दे मनो, एकजुट मनो, मजबूत मनो, ई चीज इसन सुधार मनो कालो होले और अकय दव मनो। ई संदेश और सुझाव एन इस्ते ती चिआ गे बेद्दोन। बहुत बहुत धन्यवाद और निंग्है संदेश पूरा आदिवासी सरना परिवार नू कालो और होरमर बओन कि एन्नेम जो बाहरी देश ता जो रअदत आर हूँ होरमर बरआ ई संदेशन मेनर की नेपाल ती, भूटान ती, तिब्बत ती, जहाँ भी नम्है आदिवासी रअनर होरमर कम से कम साल नू बरना चाहिए। जय धर्मेस। जय धर्मेस। और ओन्टा कत्था बआ बेद्दोन एन कि मुड़मा जतरा नू बरचका रअदम, एम्है राजी नेपाल नू भी जतरा मनदम, इसन तो मुड़मा अड्डा ही नाम जतरा प्रख्यात मंजा, और जतरा बाचका आद कॉमन हिके एम्है नेपाल नू। नेपाल भर एसान रअदम कुँड़ुख़म, आद साल लोंगोन जतरा मनी, आद फागु पूर्णिमा नू मनी अत्रा अख़नी। और अक्कुन आद बेद्दा लगदम, अख़ा लगदम तो आद फग्गु ती ख़ोख़ा काली की सड़हुल ती शुरू मनी। और पुना साल असन एम्है बैराखी जतरा जे रई, इन्ना दर ई प्रोसेसन नू उरखो। आ बैराखी जतरा नू चंदो बीड़ी अंकित रई और पूरा पंडरू बैकग्राउंड रई और चार किनारा ती हरियर रई, नील रंग रई, और अदी हुरमी कुछ ही अर्थ लग्गी और आ जिनिस इसन बिल्कुल नया एथरो जैसे लग्गा लगे एमा गे। और इसन इस्ता आलर अख़ोर कि नेपाल ता कुँड़ुख़र ही ओन्टा जातीय पहचान और ओन्टा जतरा ही एकता हिसाब से रई और ई चीज एमा एमा गे बहुत कोहाँ अवसर हिके। बहुत खुश। लगे बहुत बहुत धन्यवाद निंगन रामकिशन जी।